वही वो बीते दिन राजधानी रायपुर में पुलिस प्रशासन मन जो मुस्लिम परिवार हवे और 120 परिवार के घर में घुसर के जो है छापेमारी सावे ओमला सबोला गाड़ी में जोड़ के पूछताछ करे बर लेकिन हवे बताइए कि सावे कि बांग्लादेशी लोगन मन से ओकर मन के संपर्क हावे करके और जैसे ही लोगन मन ला ले जाके पूछताछ करिन हवे तो मुस्लिम समाज भड़क उठी सावे और कारण ये बताया जाते है कि रात के 2 से 3 बजे ओकर मन के घर में बिना नोटिस के बिना कोनो जानकारी के जबरदस्ती घुसर के और जबरदस्ती पूछताछ करी सवे और नाना प्रकार के सवाल ओकर मन ले करेगी सवे जेकर कारण जो है एमना कहा हवे कि ओकर मन के छवि खराब होए हवे घर से निकलना मुश्किल हो गया हवे इतना बेइज्जती इतना शर्म लागत हवे ओमला शर्म एग्रेसिटी लागत हवे काबर की आधी रात के पुलिस ओकर मन के घर में घुसर के ओमला उठा के लेगिन हवे जेकर ले एकर मन के आत्मसम्मान ला काफी तकलीफ पहुंचे हवे और यही कारण हवे कि ये देख सकत हवो कि हजारों की संख्या में आज मुस्लिम समुदाय के लोगन मना सड़क में उतर के आक्रोश रैली लगावत हवे एकर मन के आरोप है कि ये शासन प्रशासन है जो है समाज ला लड़ाई के काम करत हवे और हर समाज ला बांटे के काम करत हवे एक दूसरे के संग में भिड़ाए के काम करत हवे और ऐसे अत्याचार ला एमना नहीं सहन ऐसे भी कहा हवे और ये जन दमन हवे तेला बंद करो नहीं तो अवैया बेरा में बड़का चेतावनी एमन देवत हवे कि बड़का प्रदर्शन होई बड़का आंदोलन होई और आगे जो कुछ भी होई ओकर जवाबदारी सिर्फ और सिर्फ ये शासन प्रशासन रही करके फिलहाल पुलिस के रवैया और एकर मन के रैली और एकर मन के जो है चेतावनी है ओला कैसे देखा था वो आप मन कमेंट करके जरूर बताइए।